एक बार हाथ उठा के मीठी मीठी ताली बजा के हमारे संगे संगे आगावे को बजावे को ओढ़ी के चुनरिया देखा लाली झूले निमिया के तो भाई दशहरा के पावन महीना चला था और घरे घरे पूजा नवरात्र में सब लोग भूखेला सब लोग माई से आशीर्वाद लेवेला का हमनियो सब लेवे नहीं रहुओ सब लेवे बड़ा सुंदर लाइन बा चढ़ते कुरवाना निमिता और बड़ा ही सुंदर लाइन बा देखी देखी मने मुस्काली मने मने देखी मुस्काली झूले री बहनें भी यहाँ पे उपस्थित हैं मतलब रउआ सब भी बानी हमू बिहारे के हैं मतलब विदेश के ना है एक बेर रउआ सब हाथ उठा के अच्छा गाना तो सब लोग सुन ले हुई निमिया के डाढ़ मैया के सुन ले हाथ उठा के बताइए तो हमरा संगे गावे के बाद ताली बजावे के बाद अरे कि निमिया के डाढ़ मैया लावे नी झूलू आवाज आवाज नहीं क्या कस के हला के रउआ सब
बजे के चाहिए। एक बार हाथ उठाए खोल के, जे करी शरम ओकर फूट जाई करम। एक बार हाथ उठा के ताली बजा के आई निमिया के डाढ़ मैया लावेली झुलू हवा, निमिया के डाढ़ मैया लावेली झुलू हवा, कि भैरो भैया झुलुआ झुलावे, अरे भैरो भैया झुलुआ झुलावे। कौन करन निमिये पल भइली झूलेली मैया निमिया के डाली, कौन करन निमिये पल भइली झूलेली मैया निमिया के डाली, कौन करन निमिये पल भइली झूलेली मैया, झूलेली मैया।